Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. फुडली पिळगी निरोगी आसची म्हूण आयुष मंत्रालयाचो होमिओपॅथी फॉर स्कूल हेल्थ हो 3 वर्सांचो प्रोग्राम गोयच्या हायस्कुलांनी सुरू. भुरग्यांचे स्क्रीनिंग करून वखदां दितले. हायस्कुलानूच क्लिनिक तांचो रिकॉर्ड मेंटेन करतले. प्रत्येक स्कूलमध्ये 1ली ते 5वी ह्या विद्यार्थ्यांना आम्ही एनरोल करतो, त्यांचं स्क्रीनिंग करतो. त्यांचे जे काय हेल्थ प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे आम्ही डेटा घेतो. आणि जसं स्टेट गव्हर्नमेंट स्कूल आहे तिथे 130 पहिली ते 5वी विद्यार्थी म्हणजे 130 मुलांना आम्ही स्क्रीन केलेलं आहे. तसंच विद्या प्रबोधिनी पोरवरीम या स्कूलमध्ये 554 मुलांना आम्ही एनरोल करतो आहे. त्यात आम्ही जवळजवळ 300 मुलांना स्क्रीन केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या पालकांकडून आम्ही कन्सेंट घेतलेलं आहे. तर हा प्रोग्राम आणखीन एक स्कूल आहे ते डॉक्टर हेगडेवार स्कूल बॉम्बलिमला. तिथे जवळजवळ 600 विद्यार्थ्यांना आम्ही स्क्रीन करतो आहे. तर हा प्रोग्राम आहे 1 ते 3 वर्षाचा. तर या 3 वर्षामध्ये या मुलांचा आम्ही डेटा कलेक्ट करणार आहे. कसे ते म्हणजे त्यांना काय आजार होते किंवा ते कशा आजारी का पडतात ह्याचा डेटा आम्ही कवर करून नंतर त्यांना आम्ही तशी योग्य ट्रीटमेंट पण देणार. परवरे LD सामंत मेमोरियल हायस्कुलांतूय हो उपक्रम सुरू. होमिओपॅथीक हेल्थ क्लिनीक जे आसा ते आमच्या स्कुलान स्टार्ट केल्ल्या कारणान म्हाका दिसता की बरो रिस्पॉन्स मेळटा आमकां. आनी पालकूय खूब उत्सूक आसा की भुरग्यांचे हेल्थ आत्तां जर कितें तांचे भितर प्रॉब्लेम आसा आयडेंटिफाय जाले जाल्यार फुडें तांकां कांयच प्रॉब्लेम येवचो ना अशें जेन्ना तरेन आमी मोटिवेट करतात पालकांक तेन्ना पालकांक खूब कॉन्फिडन्स येता. आनी पालक डॉक्टराक येवन मेळटात. कायम स्वरुपी हे डॉक्टर हांगा आसात. तांच्या खातीर आमी वेवस्था केल्ली आसा. आदलो आयुष मंत्री गोयचो खासदार श्रीपाद भाऊ LD सामंत हायस्कुलान गेल्लो. आयुष्याच्या आमच्या आयुर्वेदाच्या माध्यमातून आमी कितें करतात की प्रिव्हेंटिव्हाचेर चड भर दितात. म्हणजे आनी ज्यो रिती रिवाज ज्यो आसात म्हणजे बेगीन उठप, बेगीन न्हिदप, बेगीन जेवप, टायमार जेवप, ह्यो ज्यो पळय हें आसा ह्यो आरोग्याचे अर्दे प्रॉब्लेम सॉल्व करतात. आयुर्वेदाच्या माध्यमातून आमी ते हे सगळ्यो गोश्टी लोकां पर्यंत पावोवपाचें काम करतात. आनी होमिओपॅथीच्या माध्यमातून हें जें कितें आसा की होमिओपॅथीचें औषध सुद्दां आहा तें बरोबर त्या भुरग्यांक सूट जाता. कारण ते गोड गुळगे असतात, बारीक असतात, चड ना, ताचे सायड इफेक्ट आसनात. आनी त्यामुळे स्कूल हेल्थ म्हणजे आमची फुडली पिढी जर आत्तां जर आमी ताचेर लक्ष दिलें जाल्यार ती निरोगी पिढी फुडें निर्माण जातली. प्रुडंटा खातीर स्वप्नील तारी.